नाज़रीन, कंबर म्यूनिसिपल जे सीएम बशीर लाशारी तरफ़ां रिटायर्ड मुलाज़िम जी बेवा खे पेंशन घुरण तां बदअख़लाक़ी करण वारे अमल ख़िलाफ़ शहर ऐं एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद है हाकिम खास के लिए। जी हाकिम, म्यूनिसिपल सीएमओ जी बद इख़लाक़ी सबब कमर में जो ये सोशल मीडिया ते जेकी वीडियो वायरल थी है तो केतरनि ई महीननि खां हिकु फोती मुलाज़िमनि जे बेवाहनि जी जेके पेंशनियूं जेके आहिनि उहे बंदि करे ऐं उन्हनि खे जॾहिं दरख़्वास्त खणी थी वञनि त उन्हनि खे जेके दरख़्वास्तूं मुंहं में उछले हणी उन्हनि जी तज़लील कई थी वञे। अॼु उन वीडियो वायरल ख़िलाफ़ जेके आहे त हिते शहरी जेके आहिनि उहे सरापा एहतिजाज बणियल आहिनि। अॼु ऐं हिते म्यूनिसिपल जे मुख्य गेट अॻियां जेको आहे त शहरनि जेको आहे उहो धरणो हयो आहे। अचो त असां उन्हनि सां ॻाल्हायूं त उन्हनि जो छा चवणु आहे। सो सां चवणो थो पए अॼु कोई असांजो एहतिजाजी जेको असांजो धरणो आहे, तव्हां ॾिठो हूंदो म्यूनिसिपल जो सीएमओ ऐं हितां जो अकाउंटेंट दिलीप कुमार कुझु ॾींहं अॻु हिकु बेवा औरत पंहिंजे जेको आहे पेंशन जे लाइ हिननि वटि जेॾी महिल ऑफिस में अची करे हिननि सां इहो पंहिंजो मुतालबो रखियो त बाबा मुंहिंजी पेंशन आख़िर छो बंदि आहे, छाजे करे नथा ॾियो। उनजा वारस था चवनि त 2-3 महीना अवल जी बि पेंशनूं हुननि जूं रहियल आहिनि। पर तव्हां ॾिठो हूंदो जेका वीडियो वायरल थी आहे सीएमओ बशीर लाशारी ऐं जेको आहे सो त हितां जे चूंडियल नुमाइंदनि जो दादलो, कॾहिं वार में चार्जस, कॾहिं काथे अकाउंटेंट जेको दिलीप कुमार आहे काफ़ी सालनि खां हिन पियो हिन अकाउंटेंट खे अकाउंट ऑफिस खे पियो हिन लुटियो आहे। कुछ ॾींहं अॻु में हिकिड़ो वीडियो वायरल थियो हुयो कंबर शहर में, कंबर ज़िले में, पूरी सिंध में, जंहिंमें ॾिठो वञे थो त हिकिड़ी बेवा औरत वञे थी सीएमओ साहब अॾे त मुंहिंजा बच्चा आहिनि 5 महीननि खां फाका कशी ते मजबूर लॻा पिया आहिनि, मूंखे सबबु ॿुधाए त मुंहिंजी 5 महीननि खां जेका 12,000 पेंशन उहा बंदि आहे। जीअं त वाइट कॉलर असां सभिनी खे ख़बर आहे त ज़िले कंबर शदाकोट में म्यूनिसिपल में 350 वाइट कॉलर भर्ती आहिनि जेके करोड़ रुपया घर वेठे ॾिना था वञनि, न ॾिना था वञनि त हिकु बेवा औरत खे नथा ॾिना वञनि जंहिंजो हस्बैंड माज़ूर बेवा औरत खे आहे, जंहिंजो मुड़ुसु 50 साल हिन म्यूनिसिपल इदारे में पंहिंजी ख़िदमत ॾेई वियो आहे। कुछ ॾींहं पहिरियां हिकु वीडियो क्लिप जेका सोशल मीडिया ते वायरल थी आहे, शर्मनाक अमल हुयो। हक़ीक़त में इन अमल जी जेतिरे क़दुरु मज़म्मत कजे घटि आहे। असां सम्झूं था हिते जेके बि ऑफिसर असांजे ज़िले में बेसिकली जेका कंबर शदाद कोट आहे, जेके बि ऑफिसर रखिया था वञनि बेसिकली उन्हनि सां डिमांड कयो थो वञे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हांखे असां पंहिंजे मफ़ादनि जे लाइ रखूं था। वज़ीर आला सिंध खां ऐं चीफ सेक्रेटरी ऐं डीसी कंबर शदाद कोट खां त हे बद अख़लाक़ सीएमओ बशीर लाशारी खे हटाए करे हिते ईमानदार ऑफिसर मुक़ररु करे जिन जूं बि पेंशनियूं रहियल आहिनि। केतिरा ई असां वटि माण्हू आया त बाबा असांजूं पेंशनियूं रहियल आहिनि 5 खां 7 महीननि जूं, कंहिंजी 15,000, कंहिंजी 12,000, कंहिंजी 20,000, उहे मुकमल हे हड़प कयूं वेठो आहे, पंहिंजे खीसनि में विझूं वेठो आहे। ऐं हिननि सां जेके पटे भाईवार आहिनि, हितां जो अकाउंटेंट दिलीप कुमार ऐं ॿिया क्लार्क जेके मुलविस आहिनि, असां आला अख़्तियारनि खां इहो ई मुतालबो था कयूं त महिरबानी करे हिन बद इख़लाक़ ख़िलाफ़ नोटिस वठी करे कानूनी कार्रवाई। सीएमओ कंबर खे दरख़्वास्त था ॾियूं त साईं असांजी बेगुनाह पेंशन बंदि कई वई आहे, जेके असां 2015 खां पेंशन खणंदड़ ईंदा आहियूं, कहिड़े रीज़न जे करे बंदि कई वई आहे। जंहिंमें दरख़्वास्त ॾिनीसीं, जीअं सभिनी कंबरान ॾिठो सोशल मीडिया ते, उहा दरख़्वास्त सीएमओ डायरेक्ट उछले थो, चए थो वञी चओ डीसी खे, चओ वञी कोर्ट वारनि खे मां को बि एक्शन न ॾींदुमि कंहिंखे बि पेंशन। एहतिजाज मुज़ाहिरो कंदड़नि मुलाज़िमनि जेको हिननि मुतालबो कयो आहे सिंध गवर्नमेंट ऐं बल्दियात जे सेक्रेटरीअ खां त फिल फौरन हिन करप्ट सीएमओ खे हटाए ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे।